श्री गणेशाय नमः। अथ श्री गणेश अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम्। गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः। स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः। योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः। चित्रांगाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः। शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः। कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः। निम्ननाभिस्थूलकुक्षिः पीनवक्षा बृहद्भुजः। पीनस्कन्धः कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः। सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः। इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः। अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः। कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः। अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः। इन्दीवरदलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः। कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः। कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत्। कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः। गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः। पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा। बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः। भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः। वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः। विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक्। स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः। कीर्तिदा शोकहारी च त्रिवर्गफलदायकः। चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात्। कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः। क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः। प्रतिवादी मुखस्तम्भो दुष्टचित्तप्रमर्दनः। भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः। इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः। शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं। सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं। ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं। पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति। गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः। स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः। योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः। चित्रांगाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः। शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः। कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः। निम्ननाभिस्थूलकुक्षिः पीनवक्षा बृहद्भुजः। पीनस्कन्धः कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः। सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः। इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः। अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः। कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः। अमोघ सिद्धिराधारा आधारा
गणराजेयवर्जितः इन्दीवरदलश्यामा इन्दुमण्डलनिर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्मफलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहाद्यस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदाशोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तम्भो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्राङ्गाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षिः पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धः कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवरदलश्यामा इन्दुमण्डलनिर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्मफलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहाद्यस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदाशोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता
लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति। गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्रांगाश्यामदसनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षि पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धा कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवर्दलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमण्डलोधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदाशोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दोदीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति। गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्रांगाश्यामदसनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः
निम्ननाभि स्थूलकुक्षि पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धः कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवर्दलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेह कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदाशोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दोदीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तम्भो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्राङ्गाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभि स्थूलकुक्षि पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धः कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवर्दलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेह कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग
दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदा शुकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्रांगाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यबृंहितः कुलाचलांशो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभि स्थूलकुक्षिः पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धा कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवरदलश्यामा इंदुमंडल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमंडलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेह कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहाद्यस्थो घटकुंभो घटोदरः पूर्णानंदापरानंदो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदा शुकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति गणेश्वरो गणक्रीडो
महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्रांगाश्यामदसनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षि पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धा कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवर्दलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुको स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदाशोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तम्भो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्रांगाश्यामदसनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षि पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धा कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवर्दलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः
कमंडलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्य देहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुंभो घटोदरः पूर्णानंदापरानंदो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदा शोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्रांगाश्यामदसनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षिः पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धा कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधाराधेयवर्जितः इन्दीवरदलश्यामा इन्दुमण्डलनिर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्मफलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुंभो घटोदरः पूर्णानंदापरानंदो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदा शोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः
इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति। गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्राङ्गाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांशो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षिः पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धः कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवर्दलश्यामा इन्दुमण्डलनिर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्मफलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत् कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहाद्यस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदाशोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति। गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्राङ्गाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांशो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षिः पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धः कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः
सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवरदलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेह कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदा शोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तम्भो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेति स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्राङ्गाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षि पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धा कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवरदलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेह कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदा शोकहारी च
त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति। गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः चित्राङ्गाश्यामदशनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यबृंहितः कुलाचलांशो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षिः पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धः कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावहः कामिनी कामिना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवर्दलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमण्डलूधरा कल्प कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदाशोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तंभो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति। गणेश्वरो गणक्रीडो महागणपतिस्तथा विश्वकर्ता विश्वमुखो दुर्जयो दुर्जयो जयः स्वरूपः सर्वनेत्राधि वासो वीरासनाश्रयः योगाधिपस्तारकस्थः पुरुषो गजकर्णकः
चित्रांगाश्यामदसनो भालचन्द्रश्चतुर्भुजः शम्भुतेजा यज्ञकायः सर्वात्मा साम्यवृंहितः कुलाचलांसो व्योमा नाभिकल्पद्रुमवनालयः निम्ननाभिस्थूलकुक्षि पीनवक्षा बृहद्भुजः पीनस्कन्धा कम्बुकण्ठो लम्बोष्ठो लम्बनासिकः सर्वावयवसम्पूर्णः सर्वलक्षणलक्षितः इक्षुचापधरा शूली कान्तिकन्दलिताश्रयः अक्षमालाधरो ज्ञान मुद्रावान् विजयावः कामिनी कामना कामा मालिनी केलिलालितः अमोघ सिद्धिराधारा आधारा देयवर्जितः इन्दीवर्दलश्यामा इन्दुमण्डल निर्मलः कर्मसाक्षी कर्मकर्ता कर्मा कर्म फलप्रदः कमण्डलोधरा कल्पा कदर्पे कटिसूत्रभृत कारुण्यदेहा कपिलो गुह्यागमनिरूपितः गुहाशयो गहादिस्थो घटकुम्भो घटोदरः पूर्णानन्दापरानन्दो धनदो धरणीधरा बृहत्तमो ब्रह्मपरो ब्रह्मण्यो ब्रह्मवित्प्रियः भव्यो भूतालयो भोग दाता चैव महामनाः वरेण्यो वामदेवश्च वन्द्यो वज्रनिवारणः विश्वकर्ता विश्वचक्षुर्हवनं हव्यकव्यभुक् स्वतन्त्रा सत्यसङ्कल्पस्तथा सौभाग्यवर्धनः कीर्तिदाशोकहारी च त्रिवर्गफलदायकः चतुर्वाहश्चतुर्दन्तश्चतुर्थी तिथिसम्भवा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् कामरूपा कामगतिर्द्विर्दो दीप्यरक्षकः क्षेत्राधिपा क्षमा भर्ता लयस्थो लड्डुकप्रियः प्रतिवादी मुखस्तम्भो दुष्टचित्तप्रमर्दनः भगवान् भक्तिसुलभो याज्ञिको याजकप्रियः इत्येवं देवदेवस्य गणराजस्य धीमतः शतनामष्टोत्तरस्तरं नाम्नां सारभूतं प्रकीर्तितं सहस्रनाम्नामाकृष्य प्रोक्तं स्तोत्रं मनोहरं ब्राह्ममुहूर्ते चोत्थाय स्मृत्वा देवं गणेश्वरं पठेत् स्तोत्रमिदं भक्त्या गणराज प्रसीदति।